ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह किहिन, वामपंथी उग्रवाद ले प्रभावित लोगन मन ल मुख्यधारा म लाए के काम अपन आखिरी चरण म पहुंचिस। छत्तीसगढ़ विधानसभा के रजत जयंती समारोह ल करिन संबोधित। केंद्र सरकार ह प्याज ऊपर 20 प्रतिशत निर्यात शुल्क समाप्त कर दे हे। केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान ह दीन जानकारी। अउ आज विश्व तपेदिक दिवस हरय। टीबी के बारे म जागरूकता लाए अउ एखर उन्मूलन बर हरेक साल 24 मार्च के ए दिवस मनाए जाथे। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह किहिन हे कि वामपंथी उग्रवाद ले प्रभावित लोगन मन ल समाज के मुख्य धारा ले जोड़े के काम आखिरी अउ निर्णायक दौर म पहुंच गे हे। छत्तीसगढ़ के नक्सल प्रभावित क्षेत्र मन के मनखे विकास के रद्दा म आगू बढ़ना चाहिथें। आज रईपुर म छत्तीसगढ़ विधानसभा के रजत जयंती समारोह ल संबोधित करत ओमन भरोसा जताइन कि छत्तीसगढ़ ल उग्रवाद ले पूरा मुक्त करे के प्रयास म राज्य के लोगन मन ल जल्दी ही सफलता मिलही अउ राज्य के इतिहास म एक ठिन स्वर्णिम अध्याय जुड़ही। राष्ट्रपति ह पर्यावरण संरक्षण के महत्व ऊपर बल देवत किहिन कि राज्य ल आधुनिक विकास के मार्ग म आगू बढ़े के संगे संग पर्यावरण के संरक्षण घलो सुनिश्चित करना हे। राज्य के नीति निर्माता मन ऊपर विकास अउ प्रकृति के बीच संतुलन स्थापित करे के जिम्मेदारी हे। एखरे संग समाज के जम्मो वर्ग ल आधुनिक विकास यात्रा ले जोड़ना घलो जरूरी हे। राष्ट्रपति ह महिला विधायक मन ले आह्वान करिन हे कि ओमन जीवन के हर क्षेत्र म कार्यरत दूसर महिला मन ल आगू बढ़ाए बर हमेशा तियार रहें। ओमन किहिन कि जब जम्मो महिला एक दूसर ल सशक्त बनाही, तभे हमर समाज अउ जादा मजबूत अउ संवेदनशील बनही। समारोह ल संबोधित करत राज्यपाल रमेन डेका ह किहिन कि विधानसभा के रजत जयंती बछर ह हमन ल एक नवा ऊर्जा दे हे। ओमन किहिन कि हमर सामूहिक संकल्प होना चाही कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया के पहिचान ल बनात राज्य ल समान अवसर, सर्वांगीण विकास अउ सांस्कृतिक गरिमा ले युक्त विकसित छत्तीसगढ़ के रूप म आगू ले जाया जाए। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह छत्तीसगढ़ विधानसभा के 25 साल के यात्रा ल लोकतांत्रिक मूल्य के सुदृढ़ता के यात्रा बताइन। ओमन किहिन कि सदन म स्व अनुशासन के परंपरा स्थापित करे गिस, जिहां सदस्य मन खुदे के बनाए नियम के पालन करके पूरा देश बर उदाहरण प्रस्तुत करिन। डॉक्टर सिंह ह बताइन कि छत्तीसगढ़ विधानसभा ह संसदीय गतिविधि के क्षेत्र म राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय पहिचान बनाए हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि बछर 2000 म भारत रत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी के अगुवई म बने छत्तीसगढ़ के रजत बछर संयोग ले ओखर जनम शताब्दी बछर म पड़त हे, जेला हमन अटल निर्माण बछर के रूप म मनावत हन। मुख्यमंत्री श्री साय ह किहिन कि हमर विधानसभा के 25 साल के यात्रा लोकतंत्र के सुदृढ़ परंपरा के प्रतीक हरय। नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह राष्ट्रपति के उपस्थिति ल ऐतिहासिक बतात आभार जताइन अउ किहिन कि हमन सब उखर वचन ले प्रेरणा लेके छत्तीसगढ़ के विकास म एकजुटता ले काम करबो। समारोह के दौरान सदस्य संदर्भ शीर्षक वाला एक पुस्तक के घलो विमोचन करे गिस। राष्ट्रपति ह राज्य विधानसभा परिसर म कदम के पौधा रोपण घलो करिन। रजत जयंती समारोह के मउका म राज्य सरकार के मंत्री अउ विधानसभा के जम्मो सदस्य मौजूद रिहिन। केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान ह किहिन कि केंद्र सरकार ह प्याज ऊपर 20 प्रतिशत निर्यात शुल्क समाप्त कर दे हे। नई दिल्ली म आज श्री चौहान ह किहिन कि प्याज ऊपर निर्यात शुल्क खत्म होए ले किसान मन के उपज बिना शुल्क के वैश्विक बाजार म पहुंच सकही अउ ओमन ल जादा कीमत मिल सकही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज मंत्रालय म जल संसाधन अउ लोक स्वास्थ्य यांत्रिकी विभाग के कार्य के समीक्षा करिन। बइठका म ओमन अधिकारी मन ल गर्मी ल देखत शहरी अउ ग्रामीण क्षेत्र मन म पीए के पानी के आसान उपलब्धता सुनिश्चित करे बर किहिन। मुख्यमंत्री ह 15 दिन के भीतर अभियान चला के खराब हैंडपंप अउ सार्वजनिक नल ल सुधारे जाए के निर्देश दिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोती। आज विश्व तपेदिक दिवस हरय। टीबी के बारे म जागरूकता लाए अउ वैश्विक स्तर म एखर उन्मूलन के प्रयास तेज करे बर हरेक साल 24 मार्च के ए दिवस मनाए जाथे। ए बछर के थीम हे, हाँ, हम क्षय रोग का खात्मा कर सकते हैं, प्रतिबद्धता, निवेश और परिणाम प्रयास। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा ह आज विश्व क्षय रोग दिवस के मउका म लोगन मन ले ए रोग ल खत्म करे अउ स्वास्थ्य म सुधार बर अपन प्रतिबद्धता के आह्वान करीन हे। एक ठिन सोशल मीडिया पोस्ट म स्वास्थ्य मंत्री ह ए बीमारी ले निपटे म सरकार के प्रयास के बारे म बताइन। राष्ट्रीय टीबी उन्मूलन कार्यक्रम के अंतर्गत 100 दिन के टीबी उन्मूलन अभियान अउ निक्षय पोषण योजना के तहत टीबी रोगी मन ल दे जाने वाला वित्तीय सहायता 500 रुपया प्रति माह ले बढ़ा के 1000 रुपया प्रति माह कर दे गे हे। श्री नड्डा टीबी रोगी मन ल व्यापक सहायता देवइया जम्मो स्वास्थ्यकर्मी मन के प्रति आभार जताइन। कोंडागांव जिला म करोड़ों रुपया के लागत ले बनाए गे अंतर्राज्यीय बस स्टैंड के बदहाली ल लेके दायर जनहित याचिका ऊपर आज छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म सुनवाई होइस। मुख्य न्यायाधीश रमेश कुमार सिन्हा अउ न्यायमूर्ति रविंद्र कुमार अग्रवाल के खंडपीठ ह बस स्टैंड के दुर्दशा ऊपर नाराजगी जतात नगरीय प्रशासन विभाग के सचिव अउ कोंडागांव नगर निगम आयुक्त ल व्यक्तिगत शपथ पत्र के संग जवाब दाखिल करे के निर्देश दिन। अब ए मामला के अगला सुनवाई 16 अप्रैल के होही। बता दन कि राज्य सरकार डहार ले 6 करोड़ 51 लाख रुपया के लागत ले ए बस स्टैंड बनाए गे हे, फेर ए 2 साल ले बिना उपयोग के बंद पड़े हे। छत्तीसगढ़ रियल एस्टेट विनियामक प्राधिकरण रेरा ह अनियमितता के मामला म एक झिन बिल्डर ऊपर कड़ा कार्रवाई करत 10 लाख रुपया के आर्थिक दंड लगाए हे। रेरा के नियम के मुताबिक प्रमोटर भू संपदा के लागत के 10 प्रतिशत ले जादा राशि अग्रिम या कोनो फीस के रूप म लिखित करार करे बिना स्वीकार नइ करही। रेरा के जांच म ए पुष्टि होइस कि प्रमोटर प्राइम डेवलपर्स ह अनुबंध के बिना जमीन खरीदइया वाला मन ले भू संपदा लागत के 10 प्रतिशत ले जादा धनराशि लिस, जउन अधिनियम के प्रावधान मन के स्पष्ट उल्लंघन हे। बीजापुर जिला के अति सुदूर गांव तिमेनार म मुख्यमंत्री मजरा टोला विद्युतीकरण योजना के तहत आजादी के 77 साल बाद पहली घांव बिजली पहुंचिस। गांव के 53 घर मन म शत प्रतिशत विद्युतीकरण पूरा कर ले गे हे, जेखर ले पूरा गांव म खुशी अउ उछाह के माहौल हे। गांव म रहइया मशराम, पंडरू कुंजाम, मंगली अउ प्रमिला वेको ह बताइन कि गांव म पहली घांव बिजली पहुंचे हे। ओमन किहिन कि बिजली पहुंचे ले अब जंगली जानवर, सांप बिच्छी के डर नइ होही, संघरा लइका मन के पढ़ाई लिखाई घलो अब आसान हो जाही। अउ अब पेश हे मौसम के हाल। एक द्रोणिका दक्षिण छत्तीसगढ़ ले केरल तक विस्तारित हे। एकर प्रभाव ले प्रदेश के तापमान म हल्का बाढ़े के दौर शुरू होही। मौसम विभाग के मुताबिक तापमान म बढ़ोतरी के सरलग बने रहे के संभावना हे। प्रदेश म काली मौसम शुष्क रहिही। नारायणपुर जिला के माओवाद प्रभावित अबूझमाड़ क्षेत्र अंतर्गत बेड़मा कोटी म सुरक्षा बल ह नवा सुरक्षा अउ जन सुविधा कैंप स्थापित करे हे। अबूझमाड़ क्षेत्र म एक साल के अंदर ए 10वां सुरक्षा कैंप हे। ए कैंप के खुले ले ए क्षेत्र के तेजी ले विकास होही। आकाशवाणी रायपुर ले काली बिहनिया 10 बजे छत्तीसगढ़ी लोकगीत म पर्यावरण चेतना रूपक के प्रसारण करे जाही। एला आकाशवाणी के एफएम अउ मीडियम वेव म सुने जा सकथे। अउ अब थोरकुन समाचार सार म। दंतेवाड़ा जिला के बैलाडिला क्षेत्र के तीन ठन लौह अयस्क ब्लॉक अउ कांकेर जिला के हाहालद्दी लौह अयस्क ब्लॉक के ई-मेला म आज ले शुरू होगे हे। अउ कोरबा जिला के ग्राम लमना म आज एक सड़क हादसा म एक शिक्षक के मौत होगे। मृतक शिक्षक नवापारा स्कूल ले परीक्षा संपन्न करा के हाई स्कूल म पेपर जमा करे बर जात रिहीन, तभे पीछू ले एक तेज रफ्तार ट्रेलर ह ओमन ल ठोकर मार दिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह किहिन, वामपंथी उग्रवाद ले प्रभावित लोगन मन ल मुख्य धारा म लाए के काम अपन आखिरी चरण म पहुंचिस। छत्तीसगढ़ विधानसभा के रजत जयंती समारोह ल करिन संबोधित। केंद्र सरकार ह प्याज ऊपर 20 प्रतिशत निर्यात शुल्क समाप्त कर दे हे। केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान ह दिन जानकारी। अउ आज विश्व तपेदिक दिवस हरय। टीबी के बारे म जागरूकता लाए अउ एखर उन्मूलन बर हरेक साल 24 मार्च के ए दिवस मनाए जाथे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।